नादरिन हीअ अहम ख़बर अवां शेयर कंदा हलूं त कंडिया हाणे ॼातलु हथियार बंदनि जी फायरिंग में नौजवान क़तलु थी वियो ॻोठु जुमन कल्हणो जवाबदारनि एकवीह वरनि जे नौजवान शफ़ी मोहम्मद मथा फायरिंग करे ॾिनी जंहिंजे नतीजे में हू सख़्तु ज़ख़्मी थी पियो जंहिंखे नाज़ुक हालति में अस्पताल में दाख़िल कयो वियो जिते नौजवान रस्ते में ज़ख़्मनि जा ताब न सघंदे फोत थी वियो पुलिस मूजिब नौजवान जो लाश पोस्टमार्टम बाद वारसिनि हवाले कयो वेंदो मामले की जांच जारी है जल्द जवाबदार के गिरफ़्तार किया वो